बाबू। हाँ भाई। हो लिया तैयार? हाँ, चल दिया। अब वो माँ कित जा रही है रे? माँ का तरीका बेरा है ना भाई, कोडाण कही थी कि तैयार हो लिए, उसका बेरा है ना कित सै। फिर वा बस लिकड़ जाएगी, फिर आड़े बैठे रहियो, दूसरी बस 5 घंटा पाछे सै फिर। बस तो कोन लिकड़े, वा सारयां ने मिलकर हमने भाड़न कर राखी सै। हाँ भाई, तू मन्ने नू बता, आड़े दिक्कत रपिये तो ल्याए तन्ने घणे दिन हो गए, उन शेरियां का हिसाब क्यों न करया? बाबू, वो हिसाब तो उसका हो लिया, कर दिया था, दसिया दिन हो लिए। और झूठ भी बोल रहे सै, हैं? तन्ने शर्म नहीं आंदी? आज तक कोई इस बार पर रपिये मांगणिया नहीं आया दिहाड़ी आला। अरे कोई मजदूर मजदूरी करे सै तो पेट खातर करे सै, और उसने टाइम पर वह चीज नहीं मिले तो क्या करेगा वो? दूसरे को बुलाओगा जी, आ जाएगा? कोन्या उन्ने। मन्ने सारी जिंदगी होगी समझांदे, फिर तेरे समझ में नहीं आंदी। जमाए, अरे बेशरम, के कर कमा लेगा? अब मेरे नाम ने कति डबाओगा, हैं? मैं तो नू जा था कि राजी में काटिए शांति ते दिन, फिर ना, इसी निकम्मी औलाद होगी मेरे तो। भाई ने खाणा, सोणा, रखणा, और तीसरा काम तो आंदा है कोन्या किमे, हैं? बाबू, फिर के करूँ, या तेरे बुढ़िया जन्मदिन आ गया था, इसने दो चार लत्ते कपड़े दिवा ल्याया था मैं, वो उड़े लाग गए, बरते गए। फिर बरते गए, इतने किल्ले के रुपये थारी श्रृंगार में जाएंगे, के कमाओगे भाई, के खाओगे, हैं? भूखे मरेंगे बालक। अरे बेशरम, नू तो बता दे, के कर कमा लेगा? मेरे ससुराली रांड ने पैदा तो कर दिया, फिर लखण ना दिया तेरे ते एक भी। किमे तो लखण दे ले, अक जमाए बेच खाई तने सारी है, किमे सोच ले, फिर तेरे समझ में कोन्या आंदी, इतने ना दो चार खा ले सै। हाँ, चल जा। इब लिकड़े ना सो, थम भी इसे के लखण दे लियो, मन्ने टाइम पर किते पहुंचियो। फिर नू कहा, हमने नौकरी कोना मिलती। चल जा बेशरम, आगे तो उसके रुपये दिए ना, काट दूंगा दिन। तो ठीक सै फिर बाबू, कम से कम न्यू तो देख लिया कर। इब ये बालक हो रहे, गाभरू हो रहे, मेरे तो ऊपर जा रहे, उनके आगे ले मन्ने तू लथड़ा दे है, थोड़ा देख लिया कर। अच्छा, मैं देख ल्यूं, तेरे इस भेजा में किमे कोन्या आवे, हैं? मैं देखे जा इनने भी। वापस लेकर जाए। बस, माँ ने बोल दे, मेरे ससुराल में रांड सै किते। अरे मरे भी उरे निकले, ठा ले उस झोले ने। यो तेरा फूफा ले जाएगा उस बस ने पाछा, उरे डोके ले जाइए। डिग्या। सारा कुणबा एक सा हो रहा सत्यानाशी, कोई सा भी काम का कोन्या। तानिया। ए हाँ काकी। किस तरह बैठी आड़े? ए किमे ना काकी, देही दुखे सै करड़ी। ठीक कोनी होई के तू? ठीक हो जाऊं अर तो आड़े बैठूं ए ना, अर घरां जाके दो चार काम समड़वाऊं अर अपने। आराम कर ले तू, फेर आड़े काम कुम करण खातर क्यों आई? छोरी ने बुला ले कोई सी ने। ए काकी, आई तो थी वा बडली, 4 दिन रहगी अर झोला भर के अपना सामान लेगी, सूट साटा का, किते ना रही वा। कह दे उसने, अक लेण की आग लाग री, डटी रह दो चार दिन। ए काकी, के बताऊं, 70 काम बता दिए। म्हारे तो भैंस आथल हो रही सै, बालक स्कूल में जा सै, मेरी सासू बीमार हो रही सै, सुसरे का दस्त लाग रहे सै, मेरा ना के तै के बैंडगी। तो उसका झोला भरण तै पहले तू उसने नू कह दे रे बेबे, जाण कोनी दूं, देख, सूट बेशक लिया तू। ए काकी, कोना कही जा, फिर तेरा बेटा नू कहन लाग जा सै, मेरी बाहण देख के तू राजी ना सै। सारी बड़ मर मेरी ए सै, मन्ने ए करणा पड़ेगा। तो न्यू ठीक ना होवे बेटी, यो टाइफाइड है। थारे घर तै बुला ले किसे ने, माँ होगी, बाहण है। ए काकी, माँ ने क्यूकर कहूँ आण की, मेरी माँ आप बीमार रह सै, ताते सीले के उसके परहेज सै। अर बेबे सै, वा सवासण हो रही सै, अर सवासण छोरी ने के असनाई में नू बुलाया करे। ठीक कह सै बेटी, कोनी घाल गामां में, अर बाहण बूणा के तो भी घाल के राजी कोनी आया करे हैं। ठीक कह सै। ओहो, बड्डी दादी या तो आड़े बैठी सै, लाग रही सै बातां के भोलवे बनाने। सारा गाम की दादी होगी या तो, इसने मैं बताऊंगी हरामजादी ने। आए, तेरी बेबे के ते रिश्ता रास्ता देख्या सै के? किते ना देख्या काकी, ले कर लूं काम। मैं करूंगी तेरा मुकला। ए माँ, ए माँ, रुक जा ए माँ। हैं? बेशरम, अरे थोबड़ा ने उलाली बैठी है, वा तो बालक सै, तू तो बूढ़ी हो रही सै, शर्मानी चाहिए। जोहड़ का काम सै, डांगरां ने प्याण मर्द माणस आवे सै, अर तो तोड़ गेरूंगी तेरे हाड्डां नै। माँ, न्यू तो देख ले, मैं बाहर आ रही सूं, आंदे लागे डंडे डंडे। बाहर आ रही सै, वो ही तो रोला सै। बाहर ना रोंदी हांड है, घरां वो बहू दुखी हो रही, उनका गैल हाथ बटवा दिया कर काम में। बिजली पड़े तेरे ऊपर। तेरे जबान तो न्यू गाड़ी लाग रही सै, हैं? बेशरम तो सै ए। आड़े पिछड़िया करे सै आए गए घरां की, जोहड़ां के ऊपर, कुआं के ऊपर अपना काम करे अर घर में पाणी की टोकणी भरे अर घरां पहुंचे फटाफट सटासट, हैं? माँ, वा बीमार थी अर उन राजी खुशी की पूछूं थी। ओहो, तू डाकदर थी, हैं? अक उसका इलाज करेगी? अगले की घर के आप संभालेंगे, तन्नै ठेका ले रखे सै दुनिया का। पूछ लिया करें माँ, पड़ोसी मिल जा जब। कई दिन हो गए थे इस बहू नै बीमार नै। एक बात बताऊं तन्नै, इतना पांडे काढ़ना अच्छी बात ना सै। इब मैं जीऊं सूं, तोड़ दूं तेरी पिंडियां नै, समझ गई? यो डोगा दिखे सै, लोह का न्यूए ल्या राख्या सै। तो माँ, घरां मार ले रे, आड़ै आराम तै भी कह सको थे। अरे, ये मार दूंगी, क्या करेगी? हैं? हरिया, अंडा टक्कर मार दी, बेशरम लुगाई। तन्नै मैं बताऊंगी, चाल तू घरां। आने दे आज कित जा री। ए बढ़िया। हाँ बाबू। कित जा रहे थे? मैं तो बड़ाई में जा रही थी बाबू। बड़ाई में, अर इसने भी गैल लेके जा रही थी? गैल के ले, पाछे तो गए हैं और उड़ै जांदे मेरे मारण लाग गई। अच्छा। और ना मारूं तो के तन्नै सुवाली दूं? जोहड़ के ऊपर बैठी डांगर प्याली है, लोग गांव देश बिना के, और पूरी 5-6 घंटे में ले आई सूं इसनै। अरे मेरे ससुराली रांड, तू बहुआं नै पीटती हांडै, हैं? तन्नै न्यू कोनी बेरा था अक उठै जाणा सै? फिर तेरे भी एक आधा ना प्या, न्यू इतना टिकै कोन्या। अरे तोड़ देगा ना, डम तो क्यूकर चालूंगी। अरे मेरे ससुराली रांड, बेसुरी, बेहूदी, जिब तो तू कहे थी कि मन्नै तीर्थ पर ले चाल, तीर्थ पर ले चाल। अर इब हांडै भगवान छेती तू जोहड़ां पे तमाशे दिखांदी। चाल, चाल तो चाल। तू ले जाण जोगी तो कोनी, थड़े मैं भी फिर करूंगे, मेरा करम फोड़ दिए बुढ़ड़िया नै। ल्या दी मेरे बेमाता है, ठा ले जोहड़ां नै। आगे नै हो ले। तेरे तो उठती कर बैठती कर तो एक प्याए जाने, जितने शांति पड़े सै। अर संभाल लियो ढूंढ ले, कदे आऊं इतना आग लाए पाओ सब कह के। आ जाई बे। हाँ, डट जा, आऊं सूं। तेरे ससुराली तगादा करके दिखावे सै। ले, चा ले ले। ला, चा तो ले लूंगा, बैठे के बैठ। हाँ, के कहो थे? देखे, एक महीने पाछा आओगा ही बाबू। ठीक सै, इतने माड़ा ध्यान तो रहिए, कोई नुकसान नहीं हो जाए। माँ भी तो गैल गई है, माँ भी तो एक महीने में आंदी होगी। तो एक महीने में आवेंगे, इब कै सालां में गए हैं, अगले न्यू सोच के गए हैं, सारे तीर्थ घूमांगे, सारा घूम फिर के, धोक पूज के, और जब आवेंगे, बूढ़ा शरीर सै, ना तगाजा जाण में करे, ना तगाजा आण में करे, उड़ै को दिन डटे ते गए। ठीक सै फिर। ठीक सै नहीं। आप के कहो, मन्नै वो बताओ। मैं न्यू कहूँ, वहाँ थोड़ा ध्यान ते रहना है, इन बहुआं की गेल्यां मन नहीं करे, बालकां ने मैं संभाल लूंगा, नुकसान ना होण दिए कोई, कदे इसी बात ना हो, कोई इसी बात बेरा पट्टै अर बाबू आंते फेर मन्नै लो दे गेर गए। वो तो उनका काम सै। काम सै के? गलती करां हां जब मारे हैं। ये आज मन्नै के गलती करी थी? को अब जाके पीटी थारी माँ नै मैं। तो कोई ना कोई बात तो होगी, मेरे भी तो गाडन लाग रहे सै। बता, ये बालक मेरे तो ऊंचे हो रहे हैं, उनके आगे भी ले है, डोगा मेरा बढ दे कि तो मार दे है। मैं तो ना बोलता, पिट लिया कर तू भी एक आधी बै। दूध आली गावड़ी सै, लात भी खा लिया करे सै। इतने ये जीवे सै ना, इतने राज करे है बावली, पाछे बेरा पटेगा तन्नै के होया करे घर बार। फिर मैं के बोल्या करूँ किमे? आज तक के कोनी बोली, इब के बोलूंगी मैं? ठीक सै। ना, अक्सर की जगह बोले भी, मन्नै न्यू थोड़ी कही है कदी पेट में जीभ काट के गेर ले, लेकिन इसा है, थोड़ा तू माड़ा है कदी वाहियात बोल जा रहा ना, न्यू मत बोल्या कर इन बहुआं नै। अगले नै सुना है, वो छो में आवे है, माँ नै बेरा पट्टे है, वा फिर तेरे मारे है। और जब तेरे मारे है, दुख मन्नै भी आवे है, पर गलती है ना करांगे तो फिर क्यों पिटांगे? ठीक सै, तम कहोगे मैं तो उसे तरह कर लूंगी। आज तक के कोनी ऊपर का गई तो इब के जाऊंगी। तन्नै मेरी सारी कमाई, तन्नै चा में ठोक दी ठाडी। कई बार कह रखे तेरे ती मीठा घाट गेरया कर, क्या खातर इतना मीठा? तेरी गेल्या तू मन्नै और प्या दे है। ज्ञान, लुगाई बन के किमे मजा नहीं आया। बाप का जन्म लिया, बाप धमका देता। बड्डे भाई हो गए, वह सिर पर चढ़न लाग गए थे। छोटी सी ब्याह दी, आगे सासू नै जीण दी ना, इसा यो खसम मिल गया था। यो भी क्या ही करम का कोनी, कदे नहीं सुनी मेरे मन की बात। एक महीना तो तन्नै टाइम मिल गया, मैं भी सासू बन के दिखाऊं, इन बंदड़ियां नै भी बेरा लागै सासू के चीज हो सै। मन्नै भी तो भुगती है सारी उम्र सासू। पड़न दे ना सुसरी, आप ठावेंगी। ले आवेगी के टिप्पन आज की तारीख में? क्यों चिल्लाण लाग रहे हो? ले तो आई, ले। के ले आई? कोड पै ले आई सै? पहले आज मैं वारी उठ्या, बाबू था जब टाइम तै ठा दिया करता, आज मेरी भी वारी उघड़ी, अर तू मेरे तै पाछे ती पड़ी रह है। मैं तो को पड़ी ना, सारा तो काम कर लिया, अर उठ के रोटी बना दी, बता क्यां पड़गी मैं? तम तीन-तीन जनानी सो इस घर में, अर तीनों इस घर की बहू सो, थारे पे एक काम नहीं निमटता। किसने जाकर रोऊं मैं, किसने आगे जाके कहूं? बहू इब तक उठी तो कोनी सै ना। वो तो फिर तू टाइम तै उठे जब वो उठे ना। फिर उठ के बना तो दी रोटी, और क्या चाहिए? बना दी, दोपहरी में टाइम देख ले, घाम लिकड़ रहा है। काम करदे हाणी झिके जाओ सो, आपनै तो बहाना चाहिए। सलवे, काजल, ए काजल। सुणै के? सुणै के? हाँ। खड़ी हो, माँ रुक्के मारण लाग रही, देख। के कोई घड़ी शांति तो या मन्नै बस लेण देवेगी अक ना बसण देवेगी? 6 बज गए, बसण देगी। खड़ी हो ले, के मैं काम बतांदी होगी। तो 6 ही तो बजे हैं, कर लूंगी काम जाके, सारा दिन पड़ा है काम करण खातर। फिर नू बता, 6 थोड़े बज गए? बहुआं नै 4 बजे उठणा चाहिए। अच्छा, थारा धंधा फूक के सो बहू 11 बजे और उठ लियो 4 बजे, फिर बीमार हो जा, तब ड्रामे करे हैं। के बात है, म्हारा जी कोनी के, माणस कोनी के? सारी हाण आडी बातां ना लेके जाया कर। अच्छा, मतलब मेरी तो बात भी आडी और थारे सारे काम भी सीधे। ना इतनी सुबेरे सुबेरे तेरी माँ चिल्लाण लाग रही के इस घर में मैं एकली बहू हूँ। अर शालू भी है, तो के तड़के पहली दोनों नै चिंघाड़ मारना जरूरी है? कुछ काम या खुद ना कर सकती? जरूरी तो किमे कोनी, जब टाइम पे काम कर दो तो अगली कहवै कोनी। हो गया, सुणा ली तन्नै भी। इस घर में एक भी माणस इसा नहीं जो मेरी तो इतनी सी भी सपोर्ट ले लेवै, नू कह देवै, "हाँ भागवान, तू तो थोड़ी देर आराम कर ले।" पर ना, अगर तेरी माँ सुणाण लागी तो तेरा थ्रेसर गेल चालू होगा। तन्नै शर्म कोन्या आवै, तन्नै गैल सुणाणी। अरे तो मैं के करूं, तेरे ते समझा सकूं, तू सारी हाण आडी लेके पड़ै मेरी बातां नै, गैल मेरे ते भी सुणा हो माँ फिर। ना ना बावळा, तू क्यां नै दुख पावै? तेरे ते तो कोई इतनी सी बात कह दो, आंख में मिर्च बड़ जावै है, अर मैं चाहे सारा दिन सुणे जाऊं, है ना? तू पागल बात नहीं करया करे, जा, माँ बोलण लाग रही, काम कर ले। नौकरानी हूँ, जा। गाभे के लागी रहेगी के? वो देख उड़ै, 100 पशु जा रही है। फिर आज क्यों रुकम पुकार हो रही है? के करेगी सवेरे सवेरे? के करे, किमे काम होगा, तन्नै बेरा नी। दादी के जायां पाछै जमा नू लाल मरै है सुई। तन धनुष नै नू सांभी राखै है, कोई भी दिखदा है, उसे ऊपर छोड़ दे है। दादी जाए पाछै थारी माँ पै तो वार नहीं होगी? ओ तो गई है, अगली नै चौधर करण का मौका ही मिला है। दादी आगे कदे चौधर करी नी, माड़ी गलती कर दी, लठ और खाया करदी। चौधर करण नै घर में राजनीति चालै है के? ठीक सै बड्डी थी, कह्या करती, सुण लिया करते। पर एक बात बताऊं नै, उनके जाए पाछै इतनी रुकम पुकार रहै, आच्छा थोड़ी लागै सै। अच्छा तो कोनी लागै, पर करां के? काल तो मैं ही बतेरा पा रहा हूँ, तू बता दे के करणा, मैं तो वो कर लूंगा। मैं तो जब बताऊंगी ना, ये पूछ के आऊं, करवाणा के चाह रही है। जा आ तावली। सवेरे पहले लाग गई टै टै करण नै। सींगां माटी ठा लेगी नी। ए सुणदी कोनी के? आ खप्पर भरणियो, दोफारा हो रहा। बेरा ना के अपणा माँ बापां का ये सीखे। आए, शर्म आवै किमे तमनै? तमनै शर्म आवै सै? मेरे माँ पापा पै गई हो, उनने क्या कर दिया तेरा? बता माँ, सवेरे पहले तन्नै राम के नाम लेने चाहिए, उठते ही माँ पापा की गाळ देण लाग जाएगी। उनते के दुश्मनी है तेरी? अच्छा, इब मन्नै न्यू बताओ, अब सवेरे उठ के क्या करना सै? अच्छा, तो मेरे घर के काम करण आवैंगे के? अरे एक बात तो के सीख के आई हो अपणे घर में, न्यू तो बता दो। जो काम तू आराम तै बोल के बता सकै है, वो तेज में कोन्या होवै है। आराम तै भी बोल सकै तू ये बात, क्यां की कड़ियां में तै लिकड़न हो रही है, ऊपर तै ही आवाज आवै। तू तो मेरे ख्याल तै मैं आराम तै बोलै है, हैं? तू बुलवा रही है माँ, हम क्या खड़ा हुआ? म्हारा काम सै, अपनी मर्जी तै कर लेंगे हम। जी तो ऐसा करै तेरै सपोड़ मारूं खेंच के। क्यां तै मारोगी? क्यां तै मारोगी? चा नी पाणी ना, ओ तेरा बाबू खेत में गया। इतना जोर तू बोलण में ला रही, इतना जोर तू काम में ला लेंदी। पता, एक टोपिया चढ़ा देंदी गैस पर, सारे कुणबे की चाय बन जाती, पर हाथ पल्ला लावै कौन है? हाथ पल्ला ना लाया जाता। उड़ै दियाऊं थारे सीटां पर सुतियां नै। हम तो अपणे आप बना के पी लेंगे, तू अपनी पी लिया कर बना के ना, हाँ। हमारे सिर पे ना चढ़िया कर सवेरे पहला। एक बात बता, औरां दिन भी तो पिया करती, बे एक हफ्ते तै आग लाग रही सै। क्या तै? दाब जा रही है बेबे, दाब ना रहेगी ना, या नुए चाली बनेगी। और तम? हम तो हैं माँ जिसी सां। खप्पर भरणी। शर्म कोनी आ बेशरम ने? हे राम, या लुगाई हाथ भी ठाण लागी बे। माँ, तेरा दिमाग सटक लिया के? तेरे एक मारूंगी खैंच के ना, घणी ए बोलण लागी सै। आए माँ, ना तेरे शर्म लिहाज कती ना। तू और ले। जमा ए शर्म भाज रही सै। जबान लड़ा तने, न्यू तो कोनी माँ ठीक से वार होगी, आ काम कर लेंगे। हाय जीजी, इसकी तो कती ए शर्म गई। के बात, उजाड़ना चाहवे के अपने छोरे का कती ए? समांदी कोनी मैं तने। अरे मेरी बात सुन ले, आज तो हाथ ठा दिया है, जो दोबारा लखा भी गिरी मेरे कानी, मैं गोटी खेल जाऊंगी, नहीं तो मेरे घर क्यां खातर एक आवाज भी ठा दी ना, मैं न्यू कहूँ मैं तो दोनों में टेटवे भींच के ना बढ़ा दूंगी। करवा लिए फिर काम, ठेंगा करेगा मेरा तो काम। हाँ। मैं तो क्या जाके बैठी ऊपर, कती भी कोन्या करूँ। तारे तो देवते भी करेंगे, आ जाण दे म्हारे बेटा ने, देख। अरे पड़ा रही है तू, पण मुंह बांके खड़ा हो लेना। क्या हो गया? तेरे नू नहीं बेरा के हो गया? 5 मिनट पहले तो गई थी, इतनी देर में नींद आ गई तने? मने ना बेरा, मने मेरा घरा छोड़ा। क्या था? क्या था पूछे तू? और तेरी माँ के लखण ना देखते के? मेरे को ना रह जाए ढूंढ में। के गए माँ? बिना बात मार चढ़ गए, मैं दो थप्पड़ मारे। हम भाई। हाँ, बता नू कह पहला तेरे घर के, तेरा बाप, तेरी माँ रांड करके जागी के यो काम? तो कहते माँ काम के है, तीन जने हैं, करना है, करना है, सहज सहज। या ये बात की थी जब तो मारी। माँ का तो दिमाग चल लिया, या चौधर की ताली इसी आई हाथ में, नुए ना बेरा के करण लाग रही हूँ, के ना करण लाग रही हूँ, पता हाथ ठाया, हाथ ठाण की के बात थी या। तो अपनी माँ ने कह दे, उस ताली ने गोज में रखे, मन्ने जरूरत कोन्या, मैं चल रही अपने घरा। पागल बात नहीं करया करें, छोटी मोटी बात होंदी रहे करने, नू नहीं झोला ठा ले। छोटी मोटी, आज थप्पड़ मारा है, तड़के डंडा मारेगी, मैं कुटण खातर कोन्या आड़े। कोई कोनी मारे, ठीक है, गलती कर रहे हो, 100 बार मारे, सही हो तो कोई हाथ कोन लगावे। तू कहना के चाहवे है, मैं गलत हूँ? ओ बैंग, मैं नू कोनी कहंदा तू गलत सै, दो थप्पड़ खांदी दिमाग टहल गया दिखा के रहा। एक तो तू रोवो ना, करूंगा मैं माँ तै बात। मन्ने ना बेरा, के तो समझा दे ना, अपना ताश ना राखे, मैं ना रोज ढूंढ में। अब आण दे बाबू ने, माँ ने भी उड़े बिठाऊंगा, तन्ने भी करूंगा बात, इसे चीज का समाधान होना आज। नू तो घर ना ठा लेगी माँ, के बात हुई है? मेरी माँ का चालिया बाबू दिमाग है, ठीक है, के तो समझा लियो, नू पार पड़े कोनी, तड़के लागा झै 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 करण, नू काम चाल्या करेगे बाबू। अरे तो मन्ने तो किमे कोन्या कही, मेरे ऊपर क्यां तै टाटण लाग रहा है मेरे यार? तो और किस तै कहूँ, ये घर में बड्डा कौन है? अरे तो फिर क्या हो गया, सासू से उनकी, माँ तै बढ़ के है, और अगली ने किमे कह दियो, कोई गलती करी होगी। गलती करी हो ना, मैं बताऊं बाबू, गलती करी हो ना, गलती करी हो, 100 बार का है, ठीक है, और अगली सुनेंगी, बिना गलती कोई ना सुने। उन खामखा हाथ उठाया ऊपर, के मतलब बना है? अरे बताइए भाई। भाई, फिर एक बात बता ना, थारा दोनों का बन्नो आ रही है के? दुनिया का बहू आ रही है मेरे यार, दुनिया आराम तै रह है भाई। माँ बाप से कह भी दिया करे है, सुन लेनी चाहिए बालकां ने। मैं आज तै सुनण लाग रहा मेरे माँ बाप की, तम नहीं सुन सकते? हम कौन भरोसा रही से? अर जब किमे गलत होगा तो म्हारे तै तो बताऊंगी। ठीक है, म्हारे पै नू कोन रह जा बाबू, इन बहुआं ने तो थारे चक्करां में दिया बजा, और थारे पै माँ माड़ा कुटी छती जावां। हाँ भाई, या झूठ बोलण लाग रही है, और थारी बन्नो सच्ची बोलण लाग रही है। इसी के तम हरिश्चंद्र की दादी ले गा रहे सो। बाबू, उनके आंखां के आंसू साफ जाहिर करण लाग रहे थे, बिना खोट पिटाई करी उनकी। भाई, तमने सिर्फ उनके आंसू दिखे हैं, तमने हम कोन्या दिखते। अरे कोई बात होगी जब कह देवांगे थारे ते, थारे ते बड्डे हैं माँ बाप सां। हाँ तो के बात थी, बात बता दे ले, हम तो मान जावां, के बात थी भाई माँ? बूझी है तने, ई बूझण लाग रहा तू। इससे पहले तू टाटण लाग गया अपनी माँ के ऊपर, बात ने क्लियर करया कर। क्लियर कर रखी, अगली ने जब या बात बताई है तो नू कोनी बताई होगी, क्या खातर मारे? उनने तो क्लियर करे दी बात है। बात क्लियर जद होगी बाबू, जद माँ ने समझा दोगे, काम ची हो ची ना हो, तड़के पहली झै झै करण की कोई जरूरत ना है। तड़के लिकड़ के जावां काम पे, सांझ ने बड़ां हां, आंदी है फेर या कलह हो जा है। हाँ। भाई, या कलह मैं करां के फेर? उनते भी समझाओ, उनते भी कहो किमे, अरे उनते भी जवाब मांगो मेरे यार, तम तो दोनों के दोनों सुधा जूतिया नहा धो के म्हारे सिर पर चढ़ गए। तो एक हाथ ताली ना बाजा करे बाबू, माँ बड्डी है, माँ ने समझानी चाहिए, एक हाथ उठा दे। तो तम इतनी देर होगी बोलते, कम तम मतलब पूछ तो लो क्यों मारी थी? पूछ ली माँ। हैं? 10-10 बजे उठे से हुए। और रहण दे, 10 बजे उठे। बोली तो सर पर चढ़ गई मेरे दोनों की दोनों आके ना। मन्ने 6 बजे ठाई है सवेरे, 10 बजे कौन सी उठे वहाँ? अच्छा, तेरा बाबू खेत में जा लिया था रोटी लेके ना। रहण दे माँ, ची 10 बजे उठो, ची 12 बजे उठो, काम हो है ना घर में। ओ बस काम 12-12, 1-1 बजे काम होंदा होगा घर का। सवेरे बखत तो उठे, राम का नाम लेके ना पोचा बारी करा अपने। पर रहण दे, सब ने सबका बेरा है, कौन किसा और कौन किसा ना है, कौन तड़के उठा है और कौन काम ना करे है। अरे भाई, उठे तो सारे हैं, हम भी उठां हां, हम के मर जावां हां, पर उठण का कोई टाइम भी हो है। दाऊं बखत तो उठे बाबू और सारा काम करे हैं, आई बात समझ में? और तू क्यों मेरे लेण लग रहा इतनी माँ की है? एक तरफा बात करण लग रहा, हम भी तो किमे कह देवांगे, म्हारी मान ले। अच्छा, उठ जा तो फिर रोणा किस बात का सै? अरे दे माँ, तन्ने रोणा किम्मे कोनी, तेरी तो आँखां में जो मनु चुभण लाग रही है, वे तन्ने के सुना है। और नहीं, मैं ब्याह के ल्याई थी के मेरे बेटा का? और जा, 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 जा। देख ले। असल में ना अपनी लुगाई आई, जूम काटने तक फुर्सत हो, जब तुम्हारी सुनेंगे ना। के सिखा सिखा के सिर पर चढ़ा दिए हैं। डर जाए, तेरी क्लास लूंगा, क्यों खामा पाछे पड़ी रहा करे? मैं तो, मैं कोई बात ना, बालकां के आगे उसकी माँ ने धमकाया नहीं करते हैं, पर लेकिन तू भी चंबोचाली है, कम नहीं है, तू भी पक्की ऊपरला बाट सै, इन बहुआं गेल्या तू भी न्यू राखे है, तेरी केस है, सोच लागे सी है, बहू सै, बालक सै तेरे। तो काम तो बताणा पड़ेगा, काम ना बताऊं के? काम बतांदे सर में बुड़के भरे हैं ये बहू भी। तो तेरे काम बताण का तरीका मैं बहुत अच्छी तरियां जाणू हूँ ना। तू मंदी बोलती, तेज तू बोलण लाग रही सै, इनके ऊपर कोई भी टोंट तू मारती, पाछा देखे ना। रहण दे, डट जा, तेरे हाड गोडे चाल हैं, इतने बात आओ, इतने जिस दिन आ जाएगी ना खटोली में, उस दिन तने बेरा पट जाए, आटे दाल के भागा टूक नहीं था होंगे, तने मारेगी एक नून तर एक नून तर। बोल बाली, अपने काम तै मतलब रख्या कर, समझ गई? ठीक है, टाल कर दूं कहण की, मैं तो आप कर लूंगी जितना होगा, ठीक सै, फिर राजी सो ना? हाँ जा, इब तो भीतर भाज ले, चल। और के, खामखा मेरे सिर पर चढ़े, बेटा पे तो पार बसाई कोनी ना। मैं भी रहना दोगी, देखी जाए मन मारी। मरेगी। गैस पे कर ले रे, अर चूल्हा पे लाग रही। गैस पे तो साग चढ़ाया ही मैं। सीला पाणी में कर दिया सारा काम है। तो और के करूँ फिर? जीणा कोन तने? जीणा तो सै। 2 घंटे बाट कोन देखे जा, ब्याणी ते गया था, बम्बई कोन गया मैं। श्याणा, नू अच्छा ना लागता रोज की रोज ये लुगाइयां आले काम मैं आप पे करवाऊं। अरे तो पागल है, ये तो तेरी हारी बीमारी में काम करूँ हूँ, जब तेरे किमे हो गया तो फिर मन्ने ना करणा है। डॉक्टर ने साफ नाट राख्या है, ताते सीला तै परहेज है। बेरा सै मन्ने ताते सीले के परहेज बता राखे सै, पर एक बात बताओ, जब मैं काम ना करूंगी तो मैं नहीं पड़ी पड़ी जुड़ जाऊंगी के? अरे जुड़ा कोनी, ठीक होगी जब परहेज करेगी तो। किसी की मान भी लिया करें। काश मेरे सासू ससुरे होवे तो मन्ने इतना दुखी ना होणा पड़े। आप पे संभाल ले रहे। सही है क्या करे, घर में बड़े बूढ़ा का होणा बहुत जरूरी है। फिर नू बता, तू समझेगी ना समझे, और अपनी कोनी सी किस्मत है जो अपना बड़े बूढ़ा का हाथ ऊपर हो। ठीक सै, मैं तेरे गैल हूँ ना, सुख हो चाहे दुख हो। और नू बता, मैं तेरा काम करूँ हूँ, दुनिया किमे भोंके जाओ, कोई लेण देण कोनी, मन्ने कोई फिक्र कोन तो। अच्छा तो ठीक सै, आ जा तो पो दूं ना। भीतर चल तू, थाली ले जा, मैं बनाऊँ रोटी। ना सुणो किसे की भी। खा गरमा गरम, तेरा लोग सिपाही तू क्या ना खाई। सुना ये। सुन रोटी बन गई हो तो घाल ले। सुन राखी है, घाल राखी है रोटी, तेरी माँ घाल देगी, उसतै घलवा ले जा कने जा, मेरे धोरे ना बैठे। चिंगर क्यां तै रही है, के बात हो गई? चिंगरूं भी ना, इब इस घर में इतनी भी इज्जत कोन्या मेरी, तो मैं मेरी मर्जी का चिंगर भी नहीं सकती, मैं बोल भी नहीं सकती। मुंह पै ताला ला दे मेरे, टेप ला दे, फेविक्विक तै चेप दे होठां ने। सारी हाण आडी क्यों बतलाया करे तू? क्यां तै कोनी तेरी इज्जत है, बूझण लाग रहे सारे। मैं तो आडी बतलाऊंगी, तन्ने बतलाणा हो तो बतला, ना मैं अपने घर आ जाऊं हूँ, अपने बाद में अपनी माँ के माथा मार लिए। मैं रोटी अपना आप घाल लूंगा, बात बता दे के है। शान ना करता, अपने आप घाल लेगा तो, जिंदगी भर ती घालती आई हूँ, इब घाल लेगा तो के बतावे है मेरे ते? घणी ना टाड़, नहीं टाड़ना मन्ने भी आओ फिर। टाड़ ले तू। जो बैग कड़ लेके जा है? घरां जाऊं हूँ अपने। क्यां तै? क्यां तै के? तेरी माँ ने जीणा हराम कर रखा है, बसण तो ना देती इस घर में, क्यूकर रह लूं? इब के कर दिया माँ ने, क्यां चिंगर रही तू? ना, ना, तेरी माँ तो कदे कुछ करती ए कोन्या। करूँ है सारा काम, चाहे तो मैं हूँ अर चाहे शालू है। अर सच्ची में हम करां हाँ सारा काम, उसने आवे बस टाड़ना। अर आज तो उसने मेरे मारे भी, बता और के रह गया? तड़की उठते तने मैं भेजी थी 6 बजे, जब ये मारती नहीं चपला के। बता के कर लूं, किस बात पे रह लूं मैं इस घर में, किस बात पे रह लूं? मेरे भाइयां ने वारो दे, मेरी माँ ने वारो दे, मेरे बाप ने वारो दे, मन्ने वारो दे, जिंदी जागती ने। मेरी सुन, मेरी सुन पहली, देख, रहण वाली तो बात या है, मेरे भरोसा रही है ना, मैं अपना आप संभाल दूंगा, माँ ने भी समझा दूंगा, तू थोड़ी सीळी होगी। तड़के के कह के भेजी थी तन्ने मैं नीचे? जा माँ बोले है, जा माँ बोले, जा। तेरी माँ होगी, वो के हो गया? मेरे फांसी का फंदा हो गया, मैं तेरे ब्याह रखी हूँ, तेरी माँ का ब्याह रखी हूँ, वो लोग सै के मेरा? अरे कोई बात कोनी तो कह दिया कर। कोई बात क्यों कोनी? बात सारी सै। थोड़ी समझ ले कर ना। मैं ना समझती, तो मैं जाऊंगी, शालू भी जाओगी मेरी गेल, तैयार करण लाग रही है बैग, बैग मन्ने तैयार कर दिया, ईब लेके लिकड़ूंगी, और इस घर में बड़ जाऊं ना मैं भी असल की बीजनी। तो या के बात हुई? तू तो जावे, फिर उसने क्यां तै लेके जा घर? मैं क्यों लेके जाऊं? अगली के पां, अगली में बुद्धि, अगली में समझ है, वा जावेगी। आज ये समझदारी के काम है। हाँ, मेरे तै बड्डी है और उसमें सारी समझ है, समझ गया? कदे तू हमने फद्दू समझ रहा हो। यार, तो जा, बस सारी बात समाधान हो। सारी बात का समाधान हो जाएगा। मेरे पे हाथ क्यूकर उठाया तेरी माँ ने, नू बता दे। अरे तो समझा दूंगा देवी, मान जा किमे ना बात होती। मैं ना मानूं। कड़े जा सै? बैठ के बात करांगे, सारी बात का समाधान होगा। कर राखी है मन्नै बात, मेरे तै घणा ज्ञान देण की जरूरत ना, मैं जांगी तो जांगी, अर जै एक बार और रोक दी ना, तेरे तेरी माँ के घेटी में गूठा दे के जांगी, अपणे घरां बाद में, जेल में पहला पहुंचूंगी। इन बावली बातां में किमे ना धरया, तू मान तो जा। मान राखी है मन्नै, तेरी माँ मना पहला, ठीक है? मान जा ना कड़ा। खामखा बैग नै ठा के चाल पड़ी, इन चीजां का नू समाधान होया करे के? मान जा, मान को किते जाण की जरूरत कोनी। तन्नै घंटा आधा हो गया दिमाग खराब कर दे, टाइम खराब ना कर दे मेरा। बैग जा। बैग लेके जागी कड़े तू? अपणे घरां जांगी। किते कोन जाणा तू, समझा कर बातां नै। क्यों ना जाणा? और आड़ै रह के तेरी माँ की गाल खाऊं मैं? या ए बसा लेगी इस ढूंढ नै, या ए रह लेगी इस घर में। ठीक सै, तो माँ नै कह दी सूं आधी यार मैं। ए, मेरी बात सुन, मेरी बात सुनेगी आराम तै? हाँ। आराम तै मेरी बात सुन। के सुनाओगा तू, के सुनाओगा? दादा आओ नहीं, इतना रुक जा, दादा आ जाए, इनके सारे के रेल आप बना देगा, सारे सूधे कर देगा। ब्याही तेरै आ रही हूँ, तेरे दादा कै कोन्या आ रही। तो एक बात बता ना, मैं के तो माँ तै कह दूँ, के बाबू तै कह दूँ, मन्नै तो भतेरे समझाए थे, ना मानते तो के करूँ? क्यों ना कह सकता? इन बातां में किमे आणी जाणी कोनी स्याणी, तू मान जा, अपणा घर क्यों उजाड़न लाग रही सै? भतेरी होगी, ठीक सै, पड़ा रह आड़ै, करी जा इनकी गुलामी। माँ नै भी बचा दिया, मेरा घर उजाड़ के मानेगी। सुणे। दिमाग खराब करके धर राख्या। बात तो सुन ले। के सुन? जिद्दी नहीं लगाया करे, बैग दे मेरे तै। ए, हाथ मत ना लावे। बैग दे दे। ना, मैं ना दूं। कोन्या डटूं मैं, कह दी ना मन्नै, ये रुकेंगे भी इस घर में। के समझा ले, समझा रखे, थम अपणी माँ नै समझा ल्यो। बाबू। यो रे सर, यो। अरे के गदर मचा राख्या है घर नै यो? ओए, कहते दादा अपणे घरां जावां, ए मेरी माँ ना जीण दे आड़ै हमनै। इसने तो कदी छाती कै बाल ला लिए, जमा ए ना बसण दे रही। के हो गया बेटी? मारै कुट्टै हमनै बिना बात पै। खामखा ही मार ठाण लागी। डाकण, डंकणी है। तन्नै संभाल लिया करे, हैं? न्यू संभाला करे के? तू कोनी किसे जोगी भी। अकले तै घर नै संभाल, एक बड़का की से किसे की कोनी। वे भी बराबर हो रहे हैं। बेटी, मन्नै के, बाबू, मैं तो, मन्नै क्यों भाई, मैं के कह गया था रे? अक घर नै संभाल के राखिए। अरे, एक महीना में थमने घर का यो हाल कर दिया। अक बालक घर छोड़ छोड़ जाण लगे। हैं? मन्नै, आए मर गया, आए मर गया, आए मर गया, आए मर गया। नू बिना तेरी देही मसाला खाया बिना इतने तू चाले कोनी बड़े सिरे। तो बाबू, मन्नै कौन सा नहीं को आज मैं भाड़ा घाल दिया। अपने आप जा सही है। बताइए, मैं क्या करूं? मैं अपना घर तै बाहर जाकर बाहर के काम देखूं। अरे तो बेशरम, घर का बड्डा तो इब तू ए रह रहा था घर नै, तेरे पै ये बालक कोन डटे थे के? भतेरा समझाया मन्नै सारा कुछ। तेरा बहू आती भी। अरे बोले भी सै ऊपर तै। तो मान ले, जाण दे। जिस दिन तै तम गए हो ना दादा, उस दिन तै नासां में दम कर राख्या माँ नै। अर मन्नै तो बाबू बिठाया था, माँ भी बिठाई थी, अर ये भी, माँ बताओ, पर ना इन। ले बेटा, इब तो राजी सो, इतने मारे होंगे थारे इसनै, हैं? अक और फालतू मारे थे? ना बाबू, इतने तो ना मारे। तो बेटा, दो ही थप्पड़ मारे थे बस। मेरी सुणो इब कान खोल के, देख, घर छोड़ के जाओ मन्या, जाओगे तो बेइज्जती होवेगी। जब थारा बदला पूरा नहीं होया हो तो इसकी खाल और तार दी मैं तो। बेटी बता दो, और कहो तो और खाल तारूं उसकी खप्पर भरने की। हरामजादी, कर दिया घर का सत्यानाश है। ना दादी, और तो ना मारो, नू थोड़ी अच्छा लागे। हाँ, इतने तो मारे भी ना थे जितने तुमने मार दिए। अरे बेटा, मेरी बात सुनो, गलती थारी कोन्या, गलती या सोच की हो रही है। अरे राम रे, अरे एक बात बताऊं बेटा, ये थारी सासू कै साल हो गए उरै आए, रोज पीटे सै, बूढ़ी हो रही सै, भी मार दे तेरी सासू इनके। आज ताईं इसने चूक कोन्या करी, हैं? और जै या भी थारे की ढाल सोच लिया, तो कौन पाले था इनने? और के थम इस घर की बहू बन के आओ हो? थारे भी घर में बड़े बूढ़े होंगे, उठै भी चालती होगी थोड़ी बहुत या। थारे भी नुए घर छोड़ छोड़ जा सैं के, जिस ढाल आज थम जाओ थे। और थम रे भूल गए के संस्कार के चीज हो सैं। तेरे बाप की कोड उम्र हो रही सै, थारे स्यामी भी मार दूं मैं इसके। इसकी इतनी हिम्मत कोन्या हुई अक आँख ठा के ऊपर नै लखा भी ले। बोलना तो बहुत दूर की बात रही। और थम माँ बाप के आगे बोल गए, हैं? क्या खातर? कदे यो घर ना पाट जा। एक बड़की मेरे लिए खड़े हो गए। बस बहू, बहू देखी थमने, यो कुणबा कुआं में पड़ जाओ। हाँ भाई, हो सके हमारे संस्कारां में किमे कमी रह गई हो, जो थम नू करण लाग गए। अर कसूर भाई थारा भी कोन्या। यो जु जु जमाना ऊपर नै उठे सै, थमने बेरा पहले बड़ी बूढ़ी घूंघट क्यों करया करती? वा नू ए, अक आगे तै कोई बूढ़ा आवै सै, कौण सै भाई, बैठ जाया करती मुंह फेर के। इब जु जु इस जमाने में तो यो घूंघट ऊपर नै उठ्या है ना, अर यो चेहरा दिख्या अर या जबान बाहर आई सै। जिद पाछे अखबार ठा के देख लो बेटा, के गाम गाम, घर घर, शहर शहर जाके देख लो, कितने क रोले माचे हैं धणी बीरां के। घर उजड़ै सै, बोल। परिवार राखणा नू हांसी खेल कोन्या बेटा। वो बड़े बूढ़े अपने दादा परदादा कह्या करते ना, कहाणी सुणाया करते वो एक। अक सारा परिवार तै एक एक लाकड़ी दे दी, ले बेटा तोड़िए दिखा, बड्डा बड्ड टूक हो जाया करते। अर उनके बूढ़े नै बेरा के करया, वो सारी कट्ठी बांध के एक जगह, अर फेर सारयां तै पकड़ाई वो एक एक बर, अक तोड़ियो दिखा इसनै। वा बेरा खूब ठाडे ठाडे छोरे थे, किसे पे भी ना हाली वा, टूटणी तो दूर की बात रही। इसका मतलब समझे, जब परिवार कट्ठा सै तो बेटा गाम में हो चाहे शहर में हो, उस माणस की ठाड रहवेगी। अर जब वो है परिवार न्यारा न्यारा, एक उस कूण में बस रह्या, अर एक उस में बस रह्या, अर एक उस में बस रह्या, मन में आवैंगे उनने के तो हाथ पड़ेंगे, मन में आवैगा जमाना उसे बळ बरतेगा उनने। कद्दे कोन्या उभरण दे। जिद्दे कह्या करें बेटा, अक परिवार नै एकजुट रहणा चाहिए। ए छोरियो, थारे किमे समझ में आई सै अक ना बेटियो? हाँ जी दादू, गलती हो गया, आइंदा माँ नै किमे भी ना कहूँ। घर में फूट पड़्या पाछे एक एक नै एकला कर करके पिट्या करें लोग। ध्यान राखियो यो। इब इन झोळ्यां नै ठा ल्यो अर धर दो भीतर। जाओ। अर तू भी इन दांदां नै धो ले काढ के। ठीक सै। दिमाग दांद चढ़वा लिया भाई। ठीक करे बाबू।